कितना काट रे ए सुना तानी तो तिलकोहरू आवे वाला हमन स शादी बियाह होई का तोर होई ना भगवान हमरा का फुर्सत से बनैले बड़ो शकल देखले है अपन बियाह करिहे साला पैसा वैसा रखले हौ बैंक में खाता है घरे नु खानी लोल कहीं के जन्म करम भइल बा घरे तो खाए खातिर इनका के जाई हम बैंक में पगलाई बड़नी हो बुझाते नहीं छे। बढ़िया बाड़ा स कोनो खराब आदमी नहीं खन स हां देखे ओके में ठीक बाड़ा स न त हम सदिए सेट न करावेनी आई सब है आई सब है रोवे सब के इंतजार बा आई बैठी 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 त बैठला के काम बा हां बैठी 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 अब अगुए मैं व्यवस्था करी तो ए जगह के मालिक का करी अच्छा ठीक बा बैठी बैठी भाई का रोवे सब के इंतजार बा ए बबुआ पानी ओने ले आवा पियावा पानी हां का दे लिया देनी हां पियावा पियावा यावा ना बढ़िया लइका हो जवन बात ओनी है करावे करत रह सुन मुंह में ना धरावल जाला हाथ में धरावल जाला हाथ में ली अरे सफता का करी इंसल्ट करीबे का जी हाथ ली जी अरे तो सही ले जाला तो कैसा लइका से शादी करो तरीके थी एकर बुझाते नहीं बढ़िया अब धरी ना हाथ में धरावो त देखी धरी पीही ए तेरे पी अच्छा छोड़ी एक कुल छोड़ी के तरी एक कुल छोड़ी इनकर से अपन जवन पियो भो पहले बताओ कि तार नाम ना हां खेदो तारा बाबू का ना लो खेदो अच्छा तू काम हम करल हो कतना तनखा पावेल अजी हम तो 1.5 करोड़ महीना के कमात रहनिया हां लेकिन अब काट पीट के 3000 मिल अरे बाप ए बुआ तो तारा तो झूठो बोले नहीं आवत बताओ हे तेरे तो घर दुआरे सन के रहला बिलारी हारी से हारी हो गई हो भाला नहीं की पसंद कर सको अरे बुरबक त के हला करता रे अरे हमरा कमरा त काहे खाती हम ना भागोल अरे त भगावत अभी फोड़ तेरा मोए तिलकोहरुन के भगा देलस आवे दो ए बाबू हमनु अगुआ के दहिया पनु बैठो रहलिए मधुमक्खी तो ओकरा के काटे से बचा देनी है काटे से बचा देले कि बुआ के तिलकोहरु भगा दिहलो का भइल बा तिलकोहरु तू भगा दिहलो हां तार बियाह ना करो तार बियाह ना करो हमें ही तर रहो हां यही तरी तू रह हां आवे आवत आव आयो मां आव सब बुआ तनी खेदन के बोला लियो ए बाबा काहे सुबह सतना उदास सुबह बोला न लेवा खेदन के का कह तोर बाबू ए बबुआ हो बाबू आज तक ले ऐसा काम ना कइलो हो कि हमार सर ऊंचा हो जाओ हो हाँ ऐसा कोनो काम कर हो कि हमार सर ऊंचा हो जाओ बक बाबू रातिए नु तारा मुड़ी के नीचे दूगो तो खा तू ऐसा काम ना लायक करता तू एजा से जा हो जावन मन करे कोनो नहीं कर हां ढेर ना जाई कोई